सरळ सरळ बोल। हा। आज रात्रभरेती हमारो हरिभक्त पारायण समाधान महाराजेर नामेर नामदान चालो। आब काही टाइमेर बाद ओर नामेर अन्नदान वेवाळ छे। कारण वा। संत केच, जन्मे आवडा सुख छेनी। वा, वा, वा। आणि मरणे आवडी हानी छे भिया। हावनी। पण एवढी तो संत के दिने की जन्माचे मूळ पाहावे शोधून अन दुःखासी कारण जन्म घेणे। वा, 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 वा। एरो मुळच असो छ क लागो, दुःख छ ये जीवनेम। करताणी प्रथम नमन सेवालालेन। वा, वा, वा। आदिमायान रामरायान। जत चालिया प्रभु तारो गजरा, वोत काई चालेनी काळेरा। गुणदोष हमेमा छई घणो, प्रभु तू दयारो सागर छी। सतबुद्धि दे दा भजन गायेना, बस तू हमारो ईश्वर छी। चराचरी वास करेवाळ चैतन्य शक्ती। वाह। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, जेतालाल महाराज, बामणालाल महाराज, ए समाजेर धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बापू, योगानंद बापू, हल। असे साधू संतेन नमन करताणी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। योगानंद महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सतीशाम की मातोसरी की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। आजो, आजो सगुणा आले। असेदराती वो याडीन वंदन किदे। साधू संत के, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. कारण चलायवाळ बोलायवाळ वोच, करता करविता वोच, आपण एक निमतेर कारण छा भियाव। आज हमारो कवी आपणे कंती चलो गो। वाह। आज वो समाधान भिया आपणेन मळेवाळो छेनी, दिकायेन मळेवाळो छेनी। हा वा। पण वरो आपणो जे कीर्ती रूपी ठेवा छ, ई आपणे कन रेवाळ छे। वा, वा, वा। कारण लवू भिया बडो सुंदर केलागो की आब महाराज केला दी भाई चले गे केला मार कंती। हावनी। ई कवडी मोटी वात छ केलागो, ई वात भरन निकळेवाळ छे। करताणी वो सेवादास महाराजेन बलावचू। चाल चलेगो रे भाया, जाये लाग मीना। चाल चलेगो रे भाया, जाये लाग मीना। भाया मारो, भाया मारो, भाया मारो आये छी कना। भाया रे, भाया मारो आये छी कना। ए भाया रे, भाया मारो आये छी कना। चाल चलेगो रे भाया, ए भाया। बाबा। चाल चलेगो रे भाया, जाये लागे मीना। भाया मारो, भाया मारो, भाया मारो आये छी कना। भाया रे, भाया मारो आये छी कना। भाया रे, भाया मारो आये छी कना। गोर बंदा देख रे तारी वाट। कना दिची भाया आन भेट। गोर बंदा देख रे तारी वाट। भाया कना आन दिची भेट। वा। तारे सरीको साधु आब, ए तारे सरीको साधु आब मळेनी पुना। तारे सरीको साधु आब मळेनी पुना। भाया मारो, भाया मारो, भाया मारो आये छी कना। रे भाया रे, भाया मारो आये छी कना। ए भाया रे, भाया मारो आये छी कना। हो, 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 हो। करताणी चालू विषय प संतोष भाऊ अर्जुन आडे, ए भ्या सामुती 51 रुपया। हाँ, हमारो कनेती प्रेम करेवाळो हरिभक्त पारायण भागवत महाराज, हेलो। ये हमारे माऊली सामुती 51। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा, वा, वा। करताणी भजन को भिया। हाँ। चाल चलेगो रे भाया, जाये लाग मीना। वा, वा, वा। भाया मारो, भाया मारो आये छी कना। रे भाया रे, भाया मारो आये छी कना। ए सेवा भाया, वा। आज तारो समाज तार सारू वाट जोरो छ। वा, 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 वा। कारण हा। सुनीताबाई चव्हाण, रेवाण लोणार। हा, ओनूर सामुती 101 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। वा। कारण हा। ए चाल चलेगो रे भाया, ए भाया। वा। चाल चलेगो रे भाया, जाये लागे मीना। चाल चलेगो रे भाया, जाये लागे मीना। भाया मारो, भाया मारो, भाया मारो आये छी कना। रे भाया रे, भाया मारो आये छी कना। रे भाया रे, भाया मारो आये छी कना। चालू विषय पर संतोष वर्जन आडे, वर्जन, बरोबर नी? ए भ्या सामुती 51 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। और साथों साथ हमारो समाधान महाराज, हमारो कवि, ये ओरो मोटो भाई, हमारो लव भियार, लव महाराज, ये महाराज सामुती सुद्धा 51 रुपया दान मळो। हा, हा। श्रावण भियार वडील रमेश गोपा राठोड, ए बापू सामुती हमारे किरण भाऊन आणि अभयन उत्तू द्या। 101 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। करण, वा। ए चाल चलेगो रे भाया, जाये लागे मीना। वा। ए चाल चलेगो रे भाया, जाये लागे मीना। भाया मारो, भाया मारो, भाया मारो आये छी कना। भाया रे, भाया मारो आये छी कना। भाया रे, भाया मारो आये छी कना। अरे भाया, भाया मारो आये छी कना। ए धरमणी जोर तारी। वा। कुळी कन्या होती जे सात्विक, अन तयाचा हरिख वाटे देवा। हा, कारण संत प्रमाण दिने। वा। जसो आपलो समाधान भिया, समाधान भिया खरो पुत्र जन्मो। शाबास। आओ, नाही तर पुत्र तो असे काहीक छ, हमा एवढी भक्कम छ। आओ। कारण ऊ जे किंमत कमायो, ओन पुत्र कच। करतानी असे वा। बेटार किंमत वच। शाबास। कारण ओर सारू याडी बाप झुरच। हा। ओर सारू तांडेवाळ झुरच। वा। ओर सारू भाईपणा झुरच। संतोष वर्जन आडे, ए भ्या सामुती 101 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। कारण वा। ए साल चाले गोरे भाया, जाये लागे बिना। साल चाले गोरे भाया, जाये लागे बिना। भाया मारो, भाया मारो, भाया मारो आये दिकना रे भाया रे, भाया मारो आये दिकना रे भाया रे, भाया मारो आये दिकना। गाऊ धन देखर तारी वाट, आन कना दिची हम भेट। भाई भाऊ। गाऊ धन देखर तारी वाट, आन कना दिची भाया भेट। वा। ए तारे सरीको गवाळ्या अब मळेनी पुन्हा, तारे सरीको गवाळ्या अब मळेनी पुन्हा। भाया मारो, भाया मारो, भाया मारो आये दिकना रे भाया रे, भाया मारो आये दिकना रे भाया रे, भाया मारो आये दिकना। हो, हो, हो। असे तराती ओ सेवादास महाराजेन वंदन किदे, प्रार्थना किदे। ए भिया, आज सेवा भायान जायन कतरा दन वेगे, तरी आज भी आपण ओन ध्यान करायचा। ई किंमत कमाय कळ जाई चाल भिया आपणेन। अन जे किंमत कमा लिदे, ओर मंदिर छ। वा, वा, वा। जो किंमत कमा लिदे, हा। ओर पुतळा छ। शाबास। आओ। वा। जे किंमत कमा लिदे, हाव। ओनूर तेरवी वच। वा, वा, वा। जो किंमत कमा लिदे, ओनूर भंडारो वच। हाव रे। कारण वा। सेवा भायार देणगी आवडी मोठ छ। हाव। कारण रातेन कोईतरी महाराज को नंगारा, अंगारा आणि भंडारा, ये तीन वाते माई सत दिनो सेवा भाया। वा, वा, वा। करतानी ऊ वात आपणे कन छ। हावनी। पण कना हा। ओरो आपण उपयोग करिया जना। वा, वा, वा। नाही तर नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडून गेले वारे। वा, वा, वा। कारण हा। आळो जाळो कतरा गो करार सेवा कदी। ए भिया, ए सवाऱ्यासी तुका फेरारे। आळो जाळो कतरा गो करार सेवा कदी। सवाऱ्यासी तुका फेरारे। हो। आळो जाळो कतरा गो करार सेवा कदी। 84 चुक फेरा। 84 चुका फेरा रे। वा, वा। आळो जाळो कतरा गो करार सेवा कदी। शाबास। ए 84 चुका फेरा ओ रे। वा, वा, वा। हा। करतानी हा। ए जीवनेर माई भी आज संत दान मांगे। चालू विषय। हॅलो। हा, संतोष भाऊ वर्जन आडे, ए भ्या सामुती 51 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। जेता भाया दान मांगो भिया। वा, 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 वा। सेवा भायान जेता भाया दान मांगो। हा। काई मांगो? हा। बापू, मन मरेई मत के लागो। वा। अन जन्मेई मत। शाबास। फक्त के लागो तार पायरीर भाटात रे द। हावनी। करण। वा। आळो जाळो कतरा गो करार सेवा कदी। आळो जाळो कतरा गो करार सेवा कदी। वा। भूको तरासो दन काढताणी, वेला आबेताणी रा। सुख मळो कोनी क्षणभर, जरा र सेवकाजी। वा। 84 जुगा फेरा रे। वा, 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 वा। आवगो बरोबर। कारण ये मनक्यार महाराज चार खाणी छ। अंडज खाण, उद्भिज खाण, स्वेदज खाण आणि जारज खाण। ये चार खाणी माई भगवान पहिले केन घडाय, तीन खाणी घडाय। तीन खाणी घडायो, अंडज खाण, उद्भिज खाण आणि स्वेदज खाण। ये तीन खाणी घडायो। पण भगवानेर ये माई नाम लिदे काई भिया? ये तीन खाणी कोई नाम लिदे? पछ जना भगवान शेवटी चवथ खाणी घडायो। केरे सारू की मारो नाम लिय करताणी। वा, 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 वा। कुणस जारज खाण। ये माई मनक्या। वा। ए बळदेन भेसीन आडो घडो, ए मनक्यान हुबो घडो। हावनी। केरे सारू? हा। की नाम ले सारू। पण नाम लिदे काई? कोनी, कोनी। कारण। हा। आणो जाणो का तारा गो करार सेवकाजी। आणो जाणो का तारा गो करार सेवकाजी। वा, वा। करताणी खूप मोठो वर्जन भी आडे। हा, सॉरी, संतोष वर्जन आडे। ये भ्या सामुती 51 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, सेवा भायार आशीर्वाद। हावनी। कारण ये म संत को। वा। खूप मोठो ई मायारो पसारो, चारी वडी घेरो ये माई फसरो रे। वा, वा, वा। व्याकुळ वेरो, भयान वेरो, ई जीवडा मारो रे। वा। सुचेनी काई तारो ध्यान करा र सेवकजी। 84 जुगा फेरा। कारण संत येन प्रमाण दिने की ई जीव घणो अनमोल छ क लागो। हावनी। कारण बडो सुंदर कवि एक शब्देम को। वा। अनमोल तेरा जीवन यूं ही गवा रहा है। वाह, वाह। किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा है। अनमोल तेरा जीवन यूं ही गवा रहा है, किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा है। वाह, वाह, वाह। देख भिया, आपणे रस्ता किम छ, हा, आणि आपण किम जारे छा। हावनी। सपनों के नींद में ही यह रात ढल न जाए, पल का नहीं भरोसा, कहीं जान निकल जाए। गिनती की है ये सांसें, यूं ही गवा रहा है, किसी और तेरी मंजिल, किसी और जा रहा है। ए भिया, क्षणेर भरोसो छेनी, कारण ई अनुभवेर वात आपणे देखतेर वात छ। वा, वा, वा। कारण, हा, ए आणो जाणो गदरा गो करार सेवकजी। आणो जाणो गदरा गो करार सेवकजी। क भ्या जल्दी। संतोष भ्या वर्जन आडे, ए भ्या सामुती 51 रुपया दान मळो, सेवा भायार आशीर्वाद, और साथोसाथ हमारो भ्या देवीदास भाऊ जाधव पांगरा, ए बापू सामुती 101 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। करण भिया। वा। ए जीवनेर माई काई के, केच हारगो संसार गाडा। वा, वा। कुठे हात गोडणार लागी बिडारात। वा भाई वा। जीवन वेगो ई गोबरेरो सडा। आहा। कते ताणू लढाई वेळ रेगी थोडारा। हा। ये जंजाळेर माई काई मरार सेवा गादी। सवाराची तुका पेरारा। ए आळो जाळो कदरा गो करारे सेवा लागी। वा, वा। ए सवाराची तुका पेरारा। पंडित भिया प्रल्हाद राठोड। कोनी? कतेर महाराज? हा, खोला भिया। एनूर सामुती 21 रुपया दान मळो। और साथोसाथ परमेश्वर भिया चव्हाण, रेवाळो मुंबई, हमारे भावकी सामुती, मै चव्हाणेरो छु। हमार चव्हाण म्हणजे हमने ओळखे ना। ए भिया सामुती, हा, जोडी ना, जोडी ना, धन्यवाद। ये लो। दोई आपलो किरण भ्यान आणि अभयन दोई सुंदर नाल आणि नंगारा ये ढोलकी पर लिदेच। करताणी काई के भिया, खेच हारगो संसार गाडा। वा। कुठे हात गोडा, लार लार लागी पिडा। हावनी। अरे जीवन वेगो गोबरेरो सडा, कते ताणू लढाई वेळ रेगी थोडा। नारायण भिया गुट्टा चव्हाण, ये हमारे भावकी सामुती, हा, ये हमारे ठेकेदार साहेबे सामुती 51 रुपया दान मळो। धन्यवाद, धन्यवाद। कारण भिया पच पस्तावचा। कारण ये जते लगू साधू संत मार्ग वताय, आपलो ईश्वरसिंह बापू, आपलो शिवचरण बापू, आपणेन मार्ग वतावच। ये वताताणी चले गे। हॅलो। पण आपण वो पर ध्यान दिने कोनी भिया। हॅलो। पण शेरे शेवटी आपणेन कळच। वा। कना कळच? हा। कना? जे सोतार बालबच्चा आपणेन पोसेनी। वा, वा, वा। जना बाज आपणेर एके कोपराम रच। हावनी। जना आपण पस्तावचा। हाव। या संसाराच्या पायी मला देवच आठवलं नाही. वा, वा, वा। ए भिया, काई करेर आपण बालबच्चा सारू, परपंचे सारू कमाय, पण शेवटी ऊ कामी कोनी पडो, पण शेवटी लार काम आवच। वा। भगवानेरो नामच लार आयवाळो छ भिया। शाबास। कारण वा। कारण आपलो आजेर जे कार्यक्रम छ, हे आपले समाधान भ्यारो, याच साठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। वा। वेगो काई? आजो जोरा दयाळू भजन मारे हो राय। आजो रे भायो, भाया, भायो, वा, वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, एरेन हमारे नंतर हमारो केर,